घलवा सेठ, हाँ। घलवा। घलवा। वो तो जो करने सो कर लीजिए। ए, हमारी सुन ना। अबे तो अपना हिस्सा मिल जातो, अब तो गुनी मिल रहा है। मर जाओ तो मर जाओ। तो। मर गए। अरे बोकल खाते ते पछा है हो। ते चली जाए, ते ना जाए, मर गए। अबे चलवा के देख लेबे के हमारी लुगाई में के ट्रैक्टर से खेत जोते यार। तो लुगाई खूब माजा, हमें का लेना है उसे। वो ते क्यों रोकबे बा? ते उठ ना जज्जो, बिल्कुल उताई पई रहा। चला जा ट्रैक्टर। ऐसा नहीं चल रहा ट्रैक्टर। चलेगा। नहीं कि ट्रैक्टर चला। ज्यादा तो हो गई, अच्छे से तोलो। ए, तोल रही, अच्छे से तोल रही। रहन दो। ले पकड़। हाँ, लो, डारो। नहीं, हाँ, कर ले ऊपर हचड़ा। लो। 22, 22, 22, 22, 22, 22, 22। 23। 24। 24। हैं? 24। का तुम्हें नहीं है ध्यान? गिनी है तेरे क्या हो? हाँ, 24 हो गए। हाँ, मूत हो गए 24। 23 भाई, 23। अरे, 24 हो गए, हमने गिने हैं। तो गिनती अब पढ़ी है ते? हाँ। हाँ, उतने हैं पढ़ी। हमें का लेने सो, अब का दे दो और लो। का खाना है ते? हैं? ना किते जाए? वहाँ ना हमारे घर में ना पड़ेगा, कहाँ ही आऊँ दे? मैं कहाँ आऊँ दे? क्या हो गई? 24 हो गई थी। डाल जाई। अबे भाई, 24। अब कछुआ उठे तो है कि नहीं? हमें का लेने सो बात का दे, तो हमें कछु नहीं लेने देने। तो मैं इनको ज्यादा जे है। लो। पकड़, ठीक है, कब बेचा ना जाने। सो डालने तो है कि नहीं, बेउने तो है। है का जो घनी भाई। जो 25। ले जी, बटुए के धर दे। धर दे, दूसरी बोरी में धर दे। हाँ। और काऊ को बीच तलाश ऐसा दीजिए ना, कज्जे हम आनी बचो। हाँ, हाँ। चाने आ जाओ, अटका चाने आओ। हाँ। जे अलग धर दे। एक बोरी चाने। उधर तखत जाते आज जिज्जी की। हाँ, दो। आध मन की साफ सफाई महीने पहले से हो गई, तो सब भाई घर पर सो जाने बस। हाँ, मैं हाँ। अकेले करके जाना, तुम नहीं जाना कछु। हाँ। जब तक हम नहीं घर में नहीं करेंगे, तब तक कर नहीं सकत। हाँ, का है? मैं तो बिल्कुल बंधु हूँ ना। हाँ। संग ते बीज ले ले, मैं तसला ले ले, जब करेंगे। तो माँ उन्हें मुझ सास किते माँ आवे फिर का कही? हाँ। मैं तो उसे ड्राइवर से किया बेगा के ई पर ट्रैक्टर चढ़ा दे। ट्रैक्टर चढ़ा दे। यही के ऊपर धर दीजिए, ते का कही? इधर से बाड़ा। हाँ, यही पर धर दीजिए। काम को ना दाम को के ले उसे ज्यादा मोहला भी। हम साथ ले, ई के ऊपर चढ़ा दे। जो कर रहा बे लोग। तो भाग में का, चल, मेरे साथ की तो तमाशा कर रही। अब बाबा का हो जा खेत। तसला फेंक रहा है, भरा साड़ा दांती करे केवल। हाँ, ते है दांती का सांसी पे। अबे ते का मेड़ पे बैठ गए, वो तो का मोड़ पर चढ़ने का महा माला एक चीज़ जगह रही। वो ट्रैक्टर ठरका दो, तुम आ रहा हो। वो कुछ हो जा, उठा रे। का तो ऊपर चढ़ने का, बड़े ट्रैक्टर के तार भी ढाल लो। आड़ो आड़ो काहे फेंकू खेत, ट्रैक्टर के आगे आगे। तो साथ ही पहले आई तो खेत डल जाता जो। महा मुतियार है तो बीच रोड पे, बीच खेत में आ तो बीच में गिरा। पता है पहले कहाँ में आ गए थे? ले हम तो दूसरे से बोआ लें, ले जा अपना ट्रैक्टर। हाँ। जब पैसे गिन दे हमारे जाए। आड़े आड़े फिर रहा बेंचो, हम बित जाओ, मैं जा हम धई थे। हम है कुदाऊं। भागी माँ, जो मुझसे। अब किसी आना हम करवा दें, उनका हम बता दें। ना सीखा, सो लगा दो, ना सीखा का। बना लो, ये तुम्हारे यहाँ हो ना किसान। की को लायक आ जाओ? किसान को। किसान को आ? आओ। अब ना हम क्या ना हाई बुझा, क्या ना? अच्छा, अब ना। ले लुइया बिला दे दो तू। ना ये। ओए! आय? ओए, ओए! ओए, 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 रोक, रोक। ओए, काय, रोक, काय रोक रहा? काय रोक, काय रोक रहा? हैं? रोक। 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 काय खिलाने रोक? जो खेत कैसे जोताए थे? अरे! काय? जो नहीं जोतन दे रहा रे। जो को आए, हैं? ट्रैक्टर रुका। ले उठा जी तसला। आजा, आजा। ऐसा है, हमको लज्जा का कटोकवा देते। की कटोकवा? हमारा खेत काहे जोते आते? ते पाए ना, पाए, पाए, ते पाए। ए। पर रहा, पर रहा, कितना है? पर रहा। इते नाटक नहीं होने, इते हमारा खेत नहीं जोतने। सुन ले। तो इके उठाए थे, अभी आगे से उठा। हाँ, हाँ, बा नी उठाई, बा ऐसी पई रे। बा नी उठ रही। ट्रैक्टर काय बंद करे? हमने कहो, हमने। काय करे सो? अरे चलवा के देख लेबे, के हमारी लुगाई में आके ट्रैक्टर से खेत जोते यार। तो लुगाई खूब माजा, हमें का लेने उसे? वो ते क्यों रोकबे बा? ते उठ ना जज्जो, बिल्कुल उताई पई रहा। ऐसा नहीं चल रहा ट्रैक्टर। चलेगा। हमने की ट्रैक्टर चला। का तो बाप को आ का? वो फिर की के बाप को, तो बाप को आ। तो जो हेसा में बैठत बा, उगा रोकते हैं, अगर हम बो जोता हूँ, तो बात अलग है। जो कहे मोए हेसा में नहीं, की के हेसा में बैठा? कौन सा सोए कर तो के जो तो हुआ? ते अपने बाप से पूछे, मैं बाप से। बाप तो ससुर में आ गए अभी। हाँ, सो से पूछे। उतना गुडार में कौन नहीं है, बाप को नाटर कर भी आज बाप की खेती पे कैसे आ गए? तो तुम्हारी ने नहीं डाओ, गू हमने डाओ, हमारी लुगाई ने डाओ। हाँ, सब डारे। ये बेईमान। हमने खाट पे धरे, कौन नहीं है? तुम्हारी यहाँ बेईमान। सास के ते है। हम ते सुने, ऐसा है, हम जच्चा आप ढीली कह देते। ए, तुम दूर रहो। चला भजा, तुम ना बोलो, ठीक है, ज्यादा। काहे नहीं बोलो? हम जब तुम्हारे आदमी से नहीं बोले, तो तुम भी ना बोलो। इतने दिनों से नहीं आ पाई थे, बेबे। हम तो आए थे इतने दिनों से, ठीक है, तुमने कोई नहीं अटर करी, हमने खुद ही करी है। ए, सुने, ट्रैक्टर बा, चल। इतने नहीं होने, देखो। चला भजा ट्रैक्टर। चल ना हो, हाँ, चला, होने का सीधो। इतने ना रुक जा, जो देखो, नहीं हो जाए तुमसे, हम तुम्हारे बाप से कहें। अरे, तैं जोते ने। बड़े होशियार बने फिर। ए, सीधा निकाल ले, बिल्कुल सीधा। किते? बने से शर्म नहीं लगी, ये ट्रैक्टर के आगे आई थी पर भी, दई कुछ ला बटका हुआ होता ही। तुम्हें शर्म नहीं आई? हमारे आदमी को जैसी चाहे तुम के आई थी। तो नहीं लगो अपने मन से कछु नहीं। का लगे उतने दिना से? जा तो कहो कि बेहते तो हमने कछु कही नहीं है, तो ठीक है। तो तोपे चलवाई थी बिल्कुल। हाँ। तुम सब कछु चलवा सकत, हम नहीं कछु करवा सकत है, ठीक है? उतना ससुर की अटर करवे की धारे नहीं हती, खेत में कैसी आ गई? हाँ, नहीं हाँ। है। पहले हमनी ने तो करी अटाऊ के बाद तुमने करी, हाँ, तेने तो ये नहीं करी। ससुर है। हाँ। हाँ, नंता है। तुम सो सास हो, हम सो सास, तो हमारी का भी दी। दो रोटी से जमीन लाई, इते का है कि तुम वो भी सुबह तो सोच को है, बाप मताई को ठीक है ना, सास ससुर को तुम्हें भी मिले, तो हमें भी मिले। वो बाप नहीं है तो सोच को, वो लगा है तो का। सुखा करत नहीं है। हाँ, करत है नहीं है। हाँ, तुम बड़े हो तो तुमने तो करो, हमने ना करो, ये कछु नहीं। जो मुंह कम चला जो, उतना चीज बसत हो, हर कछु हो तो कैसी आगे आगे हो गई थी? चीजें बसते तो पूरी सोच की है। सोच की। आधी आधी ना हुई है। हाँ, वो इतनी आ गई जल्दी तो ट्रैक्टर की आगे पड़ रही थी बिल्कुल। कितने चले हाँ, दाई वो चढ़ा दे तो सब पिछला बट जा तो। हाँ। हाँ। ना, ना, कोई कर पा तो कछु नहीं। का लेत। हाँ, तुम आना पिछला। जिते है, जिते में खेत में उते ही आज टांग अड़ाबे। ये पने में से शर्म ही नहीं लगत है। पैसा दो हमारी जोताई के। अरे तो पैसा तो मिल जाए, कौन पैसा कौन भागे आ जात है? वो बीज कितना है बीज? बीज तो उधर ही रखो तो। ठीक है, पैसा दो पहले हमारा। अरे भजी देखिए आते हैं। संपूर्ण खेत नहीं जोते। का, हमें कुछ मतलब नहीं, हमारा पैसा दो। मतलब जब बेईमानी नहीं अरे पैसा दो। अरे तो पैसा कौन भागेगा? बोले ये ना लगा बेईमानी, बेईमानी। हमें कहा तुमन की नहीं हमें। पैसा खेतई पे मिलत का पैसा, घरे तो चलो, घरे मिले जात। चले जाओ, बता भज्जा। जैसे बाप के हैं, बाप की जमीन है, बराबर बराबर होत के नहीं? होत नहीं है। हैं? जैसे हमारे बाप ने तीन तीन खेत जैसे हमन के बराबर हैं, जो सोच को है तो खेत एक साल ही ना 5 साल बेला, अब एक साल ई साल हम बे के जो बे। कई वो नीचे को कुल्ला तेने नहीं बातो 5 साल, इते बातें मारा बड़ी बड़ी। सो भूल का रहा ऊपर को तेने भी तो बातो। मारे हो दूर हो बात करो, इते छाती पे नहीं चढ़ने। हमें कौन बसा आया? बसा रहे, तुम बसावे से बुरा बसात। आओ। आओ। मैं मुँह गू तो छापूं। गू छपा। आई तो रो तो जा, तो दांत में आगे आगे बाल नहीं कहता है, सास की जैसे देखो। हर साल को हर साल बेले जी। तो ते कर ले पंचायत में घा भागो जात फे। ते कर ले पंचायत। सुनो हमारी सुनो, जो तय ऊपर को कहेगा बाद में पहले पैसा दो, हमें टाइम हुए, ठीक है? हमें यहाँ बिना जिन, अबे जो तो हमारा टाइम है, हम इतने घंटन बैठे हैं। तो गम तो खा भज्जा, घरे तो जान दे, पैसा कोनी तो हार में धरे खेत पे। तुम्हारे जे गोने हते, जे गोने हो। गाँव छोड़ के भागे जात तो पैसा खा लेगा। जब इनको बाप ढेर हुआ तो बीमार से एक ससुरा भाग जात तो एक माँ के भाग जाती। हाँ, वो बाप ढेर मैं दौड़े लगवा तो कुल बे के लाने से तुम्हारे के गुनाह हम हो। अले तो ऊ में काले ने, हमा तो कैसी माँ होए। जो निपटा तुम पहले कर लेते। जानी कत को नहीं के इन्निया में वैक्सीन लगवाई थी, सो चले गए कोरोना में। हाँ, तो मैं के लगा तो हते तो सास ससुर ने तुमने लगवाई थी, हमने नहीं लगवाई थी, ठीक है? तो फुल भरवा के लगवाई ने। हाँ। हाँ। फुल आधे से कछु नहीं होत, इंजेक्शन से होत मतलब, ठीक है? ऐसे नहीं तो मैंने लगवाई थी, हमने नहीं लगवाई थी। में मर गया तो डोकरा। तो मैंने मारो तो। हाँ, हमने मारे तो। हाँ, बेटा मरने तो सब मरेगा। तो कतने ने के हमारे मांस पेटा नहीं भाई। इना हमको जा का खूं खूं लगी, क्या भी, क्या होगा? काई का रुकी हुज्जे जा? हमने पेट्रोल बढ़ावा का? हाँ, पेट्रोल बढ़ावा। काय? हमने चेन तान दई। हाँ, चेन, इमा हाँ, चेन तना लगी ना में। कब पेट्रोल से बात हो, लाइट से चला तू, पर लाइट नहीं डालेगा। अरे, तो से कीने पूछी लाइट से, बात तो कछु से चला तू। रेलगाड़ी में कब से पेट्रोल डालने लगो? नहीं, इके तो है पता का, ई की लोग आई तो जा, ड्राइविंग बनी है ना उकी ट्रेन की। जा, जे तो ट्रेन चला रही। हाँ। जब वंदे भारत कहूँ कौन, जे तो चलाऊ ते। हाँ। मैं तो सबका चीज होश में बोलेगा तो ना। का होश में कौन तुम खात हो हमें? तुम हमारा हिसाब करो, तुम खा सका, तुम खा लो, हमन तो कन्ने कहा है, मुझे समझ में जो नहीं आई। हम जो आसोन हमें बेउने जो खेत, तुम नहीं तो वो नहीं ऐसो बबरा तो। हैं? वो नहीं बबरा ऐसे। वो बबने हैं, ऐसा क्या बबने? को? कि जो कैसा आदमी हो जाए, कहते पूरी जमीन तें भी है का? हाँ, हमें बेउने। हमारा भाई ले उतरा के इसको ट्रैक्टर, देखिए भाई, अबे को? राकेश ससुर में आ जाए सोए थे, का कही? राकेश कहाँ थे? बात तो क्यों मैं गए? को? ले रंडे कहाँ आते हैं बिलू फिर रहा? तो आप वो घर पर ही बाबा दो चलो को? जिंदा हूँ मैं हाथ छुआ। तो का तुम कौन भी या? तुम भी तो घर के या? तो हाँ, मना जाए तुम जो। को? ले रंडे, ते माँ भाग जा। वो तो ठीक है, हमारा पैसा तू ये देने के जे फालतू की बकवास नहीं करो। तो जो लो वाले आ तो उसे ले। तो बात तो हम जो खेत की को आ। हमारा हुआ। तो हमने जोतो तो हमें तुत्ते दे पैसा। और ठेंगा ले ले हमारा। कहीं तो खेत जोतो तो दे पैसा। जो तो है कि हमन पैसा देबे जी ना, जो तो आऊ से लो नहीं पैसा। दे भज्जे पैसा तो। तो ए माँ सुख से जुत पावत है तो आंगे धर धर रे रही थी। तो काऊ का जोता सो आंगे ना धर कौन पछाई है। हाँ, तो ना होगा। बिल्कुल काऊ को। हाँ? तो ना। कहीं जब तुमन वहाँ सुनो, तुम्हें अबे राजी से चाले हो तो दो खेत तुम बेलो, दो हम बेले। और नंता हमारा ना हो तो कुछ का ना मिले तुम्हें। का कही, ये तो था पछान। राजी से, इतने साल के बहुत यार तू सुन हमें बाउने। हो गई राजी बाजी। तो हम कलेक्टर लो दे एप्लीकेशन। को? तुम तो माँ कलेक्टर के बाप हलो दे यार, जो होते कि हम कांटो नहीं हिलने, का कही ही गुना ने। कांटो लेके तुम पूरे हो। गुना मिले हमार गू तुम्हें खावे। कानून की धौंस ना हमें देंगे ना, हम डरातिया। तुम आगू के लाने तो हमन फिर रह गए, काऊ मतलब, तो फेर रह, का कही, तुम फेर रह, दोई। हाँ, दोई मंस लोग आ गया, फिर रह। दोई मंस लोग आ गया, फिर रह, हमन को खावे, ठीक है? हमन नहीं फिर रहे, तुम्हें खावे, चबावे। गाँव के दो जने जो ले पंचायत का वाले। हमें काहे पंचायत का, हमारी तो पंचायत इसी के है। ते का वाले? तुम कछु नहीं तो मुधाई जमागे। हमारा जो दिमाग है तनक एक का भाव जात ना, तो हमें ऐसे देना जूता कि भगत के अल्ली मिल ले। हाँ, तनक खा पी ले, मरे बाप के। अरे यार, जोतवा दो अब, हमारा जोत देते भाई। अरे यार, जोते का है? आध घंटा की पहले की रही जुताई, तो अब 40 मिनट हो गया, अबे पूरे 1 घंटा होगा पूरा, पूरा। निकाल लो जाकर। जे दो भज्जा लगे लावे के निकाल लो। खेत में से बाहर हो जा। इते मेड़ पे से उठ जा जो, सीधी बात एक एक है। काहे तुम्हारा मेड़? हाथ जो अबे आराम से निकल रहा हो से निकल। नहीं, तुम्हारा किर्रा की क्या हम देख रहे कि तुम्हारा क्या किर्रा खिसक गओ ना, तो हमने ये सो कह दा, वो सो कह कह दो। हम बस भर तुम मारो, जितना पतो चल जे, उतई ढूको खिड़कियन में हो। सो पे अबई पड़ जे, ज्यादा कहो सो। को? ले सेंटे घाल जे, सेंटे का कही? हाँ, ते ऊ चक्कर में ना बे दे। घलवा, सेंट घलवा। घलवा। वो तो जो करने सो कर लीजिए। ए, हमारी सुन ले। अबे तो तोय अपना हिस्सा मिल जातो, अब तो गुनी मिल रहा है। मर जाओ तो मर जाओ। तो मर गए। अरे बोकल खाते ते पछा हो। ते चली जाए, ते ना जाने मर गए। हाथ लगा हम हैं जिंदा अबे हम। को? तुम नैया गू नैया जिंदा, को कहतु के तुम जिंदा हो? तुम्हें जब देखो जब गू ही गू दिखात, गू के अलावा कछु नहीं तुमने जानो, ना समझो आए। अरे अबे खात तुम का। तुम ए शांत रहा, हम दाई दे होगा। अभी नहीं कैसे जाके रहे हैं। कंदे, कुत्ता तो भौंकता ही है। का कुत्तन के पछे अपन हो नहीं जैसे कुत्ता बनने भौंक। हाँ, तो जे कुतिया भौंक रही। ले रुक तो जाते। कुतिया है। हाँ। तुम नहीं। ए, लुगाई, हम ई की लुगाई की चलती हो, कौन की? भज्जा, हम जब से देखे, तुमन दो जन की लुगाई तुम की लुगाई क्या बोल रही सबसे ज्यादा? मैं तो जब देखो, जब जो मारबे, मारबे की धमकी देत। हाँ। शांत है, हमारी तो उन्हें तो क्या मारना है, तो कोई बोल नहीं रहा। तुम आज कैसे गुए गु बर रात? हाँ। तो गुए गु खोल तो ते तो खा रही है, अन्ने सुते तो है। मैं नहीं खाता। हाँ। शांत रह, ते रखते, शांत रह, मुँह सुना लेंदे, आद मना, तुम जा बताओ। हाँ। ई की नीयत देखो, जैसे पाए साल इने जो कुल्ला इने बेहो तो। हाँ, हाँ। अब आसुन हमें बेने चज्जे कही के। वो तो देखो, दुनिया को बराबर सो, एक एक बे तुम वाले, एक बे वाले। जैसे बाप को सोच को हुआ, हाँ, वो तो तो एक एक साल बेने चज्जे। वो कहा? और फिर जो इन्हें पाए भी पिया तो वो आसुन भी जो तो आ रहा, आसुन भी पिया रहा। तो है समाज तो सही है। भाई, है समाज है, ऊपर बा खेत, ऐसे दो कुल्ला करे। हाँ। अब वो जो बायत, बायत, तो हमने तो कभू नहीं कही कि ते बराबर बे। आई तो बराबर है बाजेगा। कौन? बाजेगा बराबर है, बटी है जा, बटी नहीं है जा, सोच की है। हम तो जा जाना सो मरे बाप से कह दो सो बांट जा तो जबई। सो नहीं जब तुम्हारा बाप है तो जब तुमन के बटी नाते का जी। ते लगा दे फोन में। जब कोई नहीं मरत ते ना आओ ते खेत पे। ते हो जा। इमे तो मैं और भजा नो, शांत आते हैं। बोल जा, कैसी चबड़ चबड़ कर रही है। का मोई बात, का दे मैं बात। ई की लोग आई है, मुँह फोल का कही। जब मर नहीं है तो जब नहीं बटुआ पाई। मतलब कौन बोल ना। अबे लगा दो सो फोन। अबे। लगा दे सो। बुला लो। अरे रो तो जा। ये चेता पे चली जा, सुनवा लिया। मैं नहीं कह रही कि बुला लो। हाँ। देखो तो। हाँ। अबे भाई, ऐसा होत क्यों? जैसे तुम्हारे भंजन, दो भंजन, भंजन की नहीं आओ है। हाँ। अब तीसरे आदमी का पता, जो खेत को बेउत को नहीं बेउत, ट्रैक्टर चल रहा तू, किसान को लायक ट्रैक्टर चला तू, जैसे हमारा जो बूढ़ो पे सो चला नहीं पाओ, हाँ। गल वाले ड्राइवर पे। बहुत अच्छा ड्राइवर। इसने का काम करो, इसने आप लुगाई है आड़ा पादा। हाँ, तो हाँ, बता लो। झूठ नहीं बोल पाओ। अगर चक्का मक्का चढ़ जाते, धोखे से लो, तो कौन पे चढ़ जाए तो सीधा। तो मैं ते सो तुम मैं ते सो तुम जाते गंगा जू। ए, रुक तो जा। ठीक है, पहले गंगा दिखाई। चांद के बाद ना बचते। हैं? जैसे बाहन है यार, लो तनाक दब जाए, नवा को माँ हो जाए, चढ़ जाए, हम बेंचो फंसे फंसे फेबे पुए में। तुम्हें तो कहने के, आई हम तो जाके भी आते कि कहूँ जो कहूँ वो, फिर हम किधर जाते? वो तो तुम्हारे तो बच्चे के बच्चा तो हैं? जैसे सोंज को खेत है, तुम्हें खुद बिना पूछे कैसे जोतता तुमने? अरे कौन सा सोए कत्तो का सोंज को हम सास के, हाँ? पगला सा है हम मारा तू। के सुने ते तो कम दिखा सा, आँख खींच लो बाएं तो, ठीक है? हम चपटे तो जग मुड़िया ले जे साई काट के। ते दू हाला, ते का होते? कितनी धौंस दिखा रहा। धौंस अब कौन खाते कैसे या वो कहूँ को? कैसे है? तो दुनिया में भज्जा भज्जा की नहीं होत, ऐसी नहीं होत भाई कि लगे। एक मारे फिर एक दूसरे के, वरना कि जमाया, जमाया। तो बेवने ते बेले, आसो नहीं ते बेले, वो अगर तो मिल जा जमीन तो ते मोना, फिर जे का कही दियालु नहीं मोना। ठीक है? जमीन? हाँ। ते रन तो दे, ते एक तो मैं जानन लगो। मैं ऐसे ही नहीं चलत फिरत रहत। स्टे लगवा दे पूरी जमीन पे, पूरी पे। को के ना मिले जोतवे। को? ते लगवा दीजिए, स्टे लगवा दीजिए। ते जी के तो का मिल जाए, बता दे। तो का मिल जाए ना, उहे मिले ना, तो मेरा सही में का हो जाए? ऐसे जे की है कि जोतना पे, ऐसे पे को ना जोते लो। हम सीधे तहसील में गए, ब्लॉक में गए, का कही? तहसील में, ब्लॉक में अपने आदमी उते लगे, न्यायालय में लगे। जी, ये है मूर्ख। इन्हें कौन कछु ज्ञान घट्टो है यार। अच्छा, तुझे पता है, जा आबादी भाई यार, इको कोनो पट्टा तो है ना, तुम भैया बेड़े हैं तो तुम जब जे इन्हें क्या कछु सूद बन जाओ खेलने। उन्हें पता चल ले कि इन्हें जाना कि जा जमीन है, हाँ। उन्हें जाना काने रोजा से हनो न तुम्हें मिले ना बा हमें नहीं दे। उन्हें वो तो सब ठीक है, इनकी जाने से जाने, हाँ। और संगे अगल बगल में अगल बगल में कछु हमारी घुस घुस जैसे बात जो क्या कछु लेंगे जो अलग के दड़काऊ के काय में। का कहे? पटवारी खत्म आते आने जो काऊ के कामे लगो। कौन सा सौ के कामे लगो? ते? मैं बताऊं ते कौन सा सौ के में लगो, का कहे? पहली बात जाए मैं कोऊ के संगे बैठत नहीं है गाँव में। तुम जित्ते रामलाल के कामे चल रहा ना, सो हम उन ससुर जुआ देख लें, का कहे? ठीक है? कर रामलाल है का भज्जा? रामलाल है जो काहे बीच में ले आ, ऊको का मतलब है बता? ऐसा तो कोनी की के संग है। हैं? अपनी जमीन में रामलाल को का मतलब है? तो इने आज तक तो कहूँ नहीं कही। आज जब से बाप मओ, जब से तो इने कहूँ नहीं ना ला के कहूँ मोए। रामलाल है। को? हैं? वो कैसो आदमी है? सब जानत। अच्छे अच्छे वकील, नेता उनकी जेब में धरे हैं। को? तुम जैसे धरे हैं? हैं? हाँ। हम जैसे नहीं। इते बाहर नहीं पटने का, का कई बाहर नहीं पटा पाउने हम। नहीं जैसे धरे हैं, जबई तो तुम फूले उनके चक्कर में, ठीक है? सो तुम इते बड़ी बड़ी हाँ करे। बे में लोगान के बतकान में तो लगत नहीं है। ओ नहीं, नहीं, ऐसे के दा तो सो चले गए थे दिल्ली। और जब बाप मर गा तो सो आ गए थे बहाने बनाउत। और चीज बसत हो आंगे आंगे how how करके धर लई थी जल्दी। सो तुम काहे नहीं जा पाई थी सो? और आज जमीन पे पसरन लगी। ओ किते पसाए जावे? किते पसाए जावे? सोन की जमीन या सोते ना पसाए बे, तो जगह पसाए जावे। चोंच की क्या? चोंच की धारी ते बाप ने चोंच की। हाँ, तो बाप धागा तो ले, धागा ही। कर लो। बराबर हो गई बराबर। इनके माँ मताई बाप के हाथ के बासन, बासन हो गए। अब का करे? सब धर ले। वो इनके हमने गुमूत की करी, हमने ब्याह काज करे, आज ये हम पे शेरे बन गए। हाँ, मोए बाप मताई तो मार गए थे, वो मोए पैदा ही करके मार गए थे, नहीं। अबे 2.5 लाख है, का 2.5 लाख, ठीक है? 2.5 लाख है, हाँ। पिल्लू गु, हाँ, बाबा, हाँ, ये चला तो बड़ा बाबा कहा कौन? सानी है। हाँ, सानी है। नहीं चढ़ो तो कछु नहीं। हाँ, हाँ, सुनो, बा मताई हमार जिंदा हते, उनने चढ़ा तो तुमने नहीं चढ़ा। हाँ, बा मताई धर गए थे जा गड्डी हमार लाने के, हर के लड़का के ब्याह काज कर दियो। समझ में तो बात हो, कौन ब्याह? का जैसे हमार बाप ने ब्याह को, हाँ। इनको कहो, हमार कहो। हाँ, हाँ। कब पैसा इनने लगा के हमार बाप ने? को बाप लोग गुनी है तो एक रुपया। हाँ। ये हमारी लोग के ना हती जमीन माँ के की, सो 2.5 एकड़ बा मैंने बेची थी, जब इन ससुर जी को ब्याह करो तो हमने। हाँ, तुम इन्हें पाल दा सबको को, का कही, बाप मताई हो तुमने पाल दा, इन्हें पाल दा, इन्हें सबको को मुँह पाल दा। उन्हें तो पालो ही है। जो को बड़ा रस हो गया तो करने ही आओ, घर को तनक मनक तो सामान नहीं आओ। पाल ही दो, ओ तुम्हें एहसान कौन है उन्हें हम आओ। हाँ। हाँ। वो तो तुम उते गई थी पाल भी मोर मायके में, का कही? मायके में नहीं गए थे तो इते तो पाले। हाँ, हमने लगाई रकम, ब्याह काज करे और सब कछु करे। आज नानी हमने काहे जब हर पानी के ब्याह को। बाप मताई ने नहीं करो जे कछु नहीं, मुँह आदमी ने कछु ना कहो जे। बाप मताई ने कछु नहीं करे, हमने करे। तो देखा तो जरा ऐसा। हाँ। हाँ, तो तुम्हारी देखा था। बाप मताई जी है नहीं। ओ कौन है? हाँ, बाप मताई से पहले तो हो गई थी पैदा का। बोलो बब्बा जी का नहीं, हाँ, का कही कि कीने बाप मताई के लाने कहो है, कीने नहीं कहो, ठीक है? हाँ, बब्बा जी का नहीं, हाँ, वो सब देख रहा है, आदमी देख रहा है, भगवान देख रहा है ऊपर। देख रहा है, हम तो कहा माता, हे भगवान, तुम्हारी काज जो। हाँ। ओ भगवान, ए। ये गाँव के आदमी है, जे तो कहने के कीने करे, कीने नहीं करे। हाँ, कही जो को बेईमानी करे, सो उखो ना देखे भगवान। अरे माता, तुम्हारा पाप है। देखे सो। तुम देखे सब का कही। हाँ। हाँ, यहाँ तुम यहाँ करने। ये सबसे बड़ी माता है, इनके पढ़ लो, सो सब इन्हें भाग जात। हैं? चला जा। वो समार के बोला जा तो जो चल ले अंत दे। ते बेले पूरी जमीन। ज्ञान घट्टो। नहीं तो पानी दे और कैसे कैसे बोल चंदा को मौका रे। अच्छा, पैसा की हाँ देने? पैसा तो डिंडू में, आज डिंडू में मिल जाए। मिले तो जा पैसा भाई, फिर मैं उठा के पैसा। तू हमें पहले चल सीधी खाए। हमें पैसा, पैसा चल लिया। जाकर घर लेके, मैंने लेके क्या हमें? वो अबे मूड खराब ही है, मैं अभी हम किया गली में हो चला दे ट्रैक्टर पे चढ़ जाओ। अरे तो डिंडू में मिल जाते हैं, ऊके का, ऊका है मूड खराब। नहीं बोल लिया। बॉर्डर पे पहुंचा दे, बॉर्डर पे, बॉर्डर पे लाई ला के। ये तो माँ पहुंचा दे उते। का कहते बेली जे पुए खेत, तो बाबू ने सो। अगर हमने तुम्हें जमीन के ना अगर ठेंगा ना पकड़ा तो मो ना दयालु नहीं, का कही? हम बतावी तो। मैं तो जा ही रहा हूँ। वो जोन ससुर के तुम काय में चल रहा सो ना देख ले हम। हम कौन सास के काय में नहीं चल रहे? हाँ। वो तो सकाम और बगल को कंडा। वही सासन के माँ क्यों नहीं गए? तुमने जो तो कर पाओ जिंदगी भर, और का कर पाओ? ते जरा ऊको हड़ पे, ऊको हड़ पे। पसरे फिर रहे पूरे में पसाए जाओ। ऐसा कभऊ नहीं घड़ा भरने कि ई के हिस्सा की बेलई, ऊ के हिस्सा की बेलई। ऐसा ना कभऊ मिलत है कोऊ का। ऐसे ससुर की ना आशा होने वाला कछु नहीं, का कही? हाँ। हाँ, ऐसे नहीं मिला तूने, ना मिलने हैं, हम बताओ तुके। मरिया रहे के मैं ई की बेले बे। नाच देख ला, पाँच साल पाँच छह ट्रॉली, सो उसे मर गए के मैं बेले बे अब। ते एक काम कर, हाँ। ते वे कागज उठा, हाँ। ठीक है? और वे बंदी उठा दी गे, ठीक है, दोई? हाँ। आओ। वे बंदी तो बगस में धरी, जाए के रे, सो माय बरन दो, बाहर में जान दो, बंदी मंदी मानी उठाऊं। अरे वो गम में ना खे, तू का पतो? अब ना माँ से दुनिया भर को पैसा लगे, ओ जी के नाव की जब मिले वही खो। अरे, ये तो लगा हुआ है सही। कछु नहीं करने तुमरन तो, हम सब निपटने। सुबह तुई बताई, जमीन चली जे सो फिर ते का कर ले? कैसे चली जे? कैसे चली जे? ऊके नाव हुज्जे सो ऊगे मिले, और हमारे नाव हुज्जे सो को खा ले? ऊगे वो कछु नहीं, वो आबादी में यहाँ सुबह सोचा के जो कुल्ला मोए नाव करवा दे, हाँ। सो मैं बेच रहा हूँ। सो ऐसी नहीं होत, को काऊ के नाव की को होनी होत आई। हम करवा है ना, वो कत्तो मैंने तहसील घूमी और कलेक्ट्रेट घूमी। सो घूमे से का होत? उन्हें तो जमानो देखे, लेकिन ऐसी मिलत है को काऊ की? मैं देखा जमानो, ते उठाओ लात ही उठा। रन दो, माँ नहीं उठाउने, कछु नहीं करने। तो डरा का, कभी खाते हैं। हम नहीं डरा रहे, अबे हाल बीदी तो है, अबे जो अषाढ़ी मौका है, अबे बौनी हो पैसा चाने, लगत हो पैसा चाने, तुमने कही के उठा 10,000 रुपया। सब हो जे। हाँ। हाँ। अबे वो चढ़ो आ जा ट्रैक्टर बाओ, ओते मुँह से बतका हो परे। हो पान दे, हाँ। कोई नहीं खात। रन दो, माँ नहीं करने कछु नहीं। तो फिर मोसे ना कज्जे, मैंने अबे कह दई। हाँ, नहीं के, हम सब निपट लें। वो निपट लें। को बोआ, जोधा बने आओ। तो जाना नहीं है, वो विश्वास को उल्टो सीधो लिखवा देबो। का लिखवा देबो? हाँ, तू का पतो? वो कौन हमें 76 लगवाए देत? वो हम ही चाहें तो हम लगवा दें। ये सो अपना नहीं करने उल्टो, हाँ। अपना कौन कौन वो आप मान समाई का अपन। तो कछु नहीं करने, तुम तो चुपचाप घरे बैठो। अब खेत अपन ही बे। ऊको नहीं आई विश्वास, तो का पतो? सुबह का करे का? का भली चलो जा दो चार मन हलवा के, और कह देबे के आबादी है हिसाब ते। है? वो कछु नहीं कर पे। गाँव के नहीं का देख रहे के को बेरा जा, कै साल से। अब ते अपनी चलाई सो खूब चला ले। पंच अगर मुँह देखी पंची अटकाए दे तो भली ऊगे चली जे। सो मुँह देखी तो कहते ही है। हाँ। हाँ। ऐसे कैसे करें? वो तो देख लीजिए, जा बात सामने आऊँ ना, जो मैंने तुझसे कही। हाँ, सो एक एक से चले जे सबरे पंच। अबे जानत का है? अबे मैं टीकमगढ़ बात जाबे और का उसे बिदे हूँ, मोसे नहीं बिदे।